जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप सबके एक अउ नवा ब्लॉग वीडियो में। तो आज के वीडियो के शुरुआत करत हन संगवारी हो, शाम के मैं भी हूँ अपन आंगन में। और जैसे कि बहुत पुराना वीडियो आप मन देखे हव, पापा ह सुखाय रिहिस संगवारी हो छत में बोइर, तो आज वो बोइर पार्सल होने वाला हे, मतलब वो बोइर ला बेचने वाला हे संगवारी हो। तो ऊपर में ना अभी बोइर ला भरत हेवय, आए हवय लेवैया। तो चलो आज के वीडियो में अपन बने रहा संगवारी हो। बेचत हन संगवारी हो हमन अपन बोइर ला। तो ये दे, ये बोइर लेवैया हरे, जो कि ज्यादा ही भर ले हवय बोरी म। एके ठिन हे के अउ हे? नहीं हे? हवय? ते तरफ बैठे हे दे दादा ह। अउ बारी कोती ले लेके जाही। ये तरफ ये दे गोलू भाई बैठे हे। ये दे एक ठिन मऊ हवय। इकरे बोरी ह? इकरे? हाँ। बारी कोती नहीं आए संगवारी हो, गाड़ी ह आए हवय ओ कोती, मतलब हमर बारी के पीछू एक ठो रास्ता हे ना, ओ तरफ आए हवय। चलो चलथन, है ना। रहता संगवारी हो देखे बर, तो 5 रुपया किलो कहत हेवय बोइर ला। आ देखो कोती गाड़ी खड़े हवय। ए कोती अम्मा ह ना का करत हे, गोबर भी थोपही अम्मा ह। अब कोती ओदे तो पाहे हवय। ये का करे अम्मा, दे मारे बाटली धन तिवरा थे ना। अच्छा, ये दिही में हवय बगले म ना। बोइर ला तहेरा लेके का करथा? हमन सेठ मन ला दे देथन। तो हम कुछ बनाथे एखर? हाँ, खाई वाई सब लइका मन के बनथे। कहाँ खड़ा हो? मुंगेली। हो गया भाई। चल भाई, स्टार्ट। जागे संगवारी हो, हमर जम्मो बोइर ह 5 रुपया किलो म लिस हवय, त वही ना लगभग 3 या 3.5 सौ होइस हे। तो अभी ए तरफ अम्मा ह टोरत हे संगवारी हो कांदा भाजी। ए मेर के कांदा भाजी थोरोंचे हवय, लेकिन बहुत बढ़िया हे। देखो, ये सब ला टेकौना, ताकि ये मन मना ससलही कहिके। तो अतना कनऊ टोर रहे, त ए ह कोन मेर के अम्मा? सेमी के मड़वा तको हवय। तो संगवारी हो, ये तरफ ये सेमी के मड़वा, जेला हमन बोलत हे अम्मा ह, तो ए कोती के अउ सेमी टोर रहे, एमा सेमी के थोजी भाजी ला। ए देखो, ए मेरी संगवारी हो, कांदा भाजी के अउ नार। ए देखो, ये देखत हो आप मन ला टूटे टूटे ना, ए दे। तो अभी बनने वाले संगवारी हो कांदा भाजी के सब्जी। ये दे मस्त कांदा भाजी, अभी छेदा नहीं पड़े का ना अम्मा? और लमना मस्त एकदम वो हवय, कुंवर कुंवर हे अभी। ठीक है सेती। ये टोरत अम्मा ह। मठा म नहीं बनाए संगवारी हो, ये ह टमाटर म बनही ना अम्मा। हाँ। तो बहुत सारा हमर छोटे पताल भी टोरे के लिए होगी संगवारी हो, ओला भी टोरना हे। तो अम्मा एक कोती अउ थोड़ा बहुत कांदा भाजी टोरही। चलो मैं ह टोरहूँ छोटे टमाटर, एकदम पके संगवारी हो, बड़े टमाटर ला ना कले अम्मा टोरिस हेवय। टमाटर नहीं दिखत होही आप मन ला, वैसे भी अब टमाटर फरे नहीं संगवारी हो, पूरा वो हो गए हे। अभी देती बस के हरियर दिखत ना, ओमन ह फरही, लेकिन छोटे टमाटर ला देखो, ये जतना दिखत पके, पूरा तोड़ना हे छोटे टमाटर। ये देखो, ये छोटे टमाटर, और वो तरफ भी है, ये दे। त ना मैं ह ऐसे टोरे के कोशिश करथौं ताकि ना फूटय मत कहिके। ये देखो ऐसे झोत्था तो ओम बढ़िया रहिथे, लेकिन कई ठो जोन ह ना कच्चा रहिथे, ओमा ऐसे टोरे ल पड़ जाथे। ये देखो टमाटर। आगे संगवारी हो छोटे टमाटर, चलो चलथन घर अउ साग भाजी काटथन फिरथन, है ना। ना तो निकली संगवारी हो छोटे टमाटर अउ ये बड़े टमाटर। देखो, 21 ठो बस टमाटर मस्त पके हवे। ये दे, बेहतरीन, ताजा। एक ओती के लाल भाजी सीजे ना, तेन जामे ल धर ले हे, दम्मा सीजे के ना। अब वो क्षेत्र के लाल भाजी ल तो खाए के तरफ के लाल भाजी भी ना संगवारी हो, टोरे के लेख हो गए हे, लेकिन टोरत नहीं है, काबर के अभी आने साहब सब्जी तेकर सेती। ये देखो, ये दे, ये वाले ला, अब देखो, मस्त लाल भाजी अउ वो तरफ ही धनिया। इतना कन हे संगवारी हो कांदा भाजी, मस्त। काफी दिन बाद में हमन ह कांदा भाजी के सब्जी खाने वाला हन, है ना? कने दे बारी के टमाटर टोरे हे अम्मा ह। मैं काटने वाला हूँ संगवारी हो सब्जी। तो सब्जी काटे से पहले मैं आप मन ला अपन रूम दिखात हूँ। रूम हमार चेंज हो गए हवय बेबी आए से पहली। अउ का कुछ चेंज करे है आपके भैया ह, वो आप मन ला दिखात हूँ। वीडियो शूट करूँ कहते हैं संगवारी हो, लेकिन वही कई टाइम ना वीडियो बनाए के इच्छा नहीं होवय, तो दिखात हूँ आप मन ला बैक कैमरा से। ये देखो, जैसे ये वाले जो टेबल रही संगवारी हो, वो रहिस ये वाले बीच में, ते मेर सोफा आगे हवय। अब एक कोती है ना आपके भैया काम करूँ कहिके सब अपन रखे हवय, आथे त लैपटॉप वगैरह मन ला रखथे। एक कोती चुरकी मन में कुछ कुछ और सामान हवय। तो ये सोफा एक कोती, अउ बेड के दिशा ल बदल दिए हवन। लंबा रहिस ना, तेला ऐसे तिरछा कर दिए हवन। ए तरफ ओदे एक ठो टी टेबल रखे हन, ए तरफ भी एक ठो टेबल हा, कुछ मा बिस्तर वगैरह, कुछ बैग वगैरह मन हे। अउ ए कोती सब जरूरत के सामान मन हे संगवारी हो। त इही मेर एदे बैठ के मैं काटहूँ, एक कुर्सी रखे रहिथंव, बैठथंव, ये सब ला ऐसे टीवी वगैरह देखथंव त। अउ ऊपर ले इग्नोर करहू संगवारी हो, सब सामान रखा है, क्योंकि आपके भैया कहते इसकी पर्दा एक ठो मंगवा देते जैसे कि ऑनलाइन ढके बर, लेकिन वो तो खराब भी नहीं दिखे संगवारी हो, सामान है त कहाँ करबे, है ना। अउ एक तरफ एदे ऊपर बस जो है थोड़ा साफ करे लगही। अउ बाकी संगवारी हो, ये सब ना थोड़ा बहुत ला आगे ले आपके भैया ह भी सेट कर दिया हवय। बाकी तो आने वाला जो मेहमान है तो सामान बढ़ जी संगवारी हो। अभी हमन ह तीन झने हवन, मैं, हर्षित, आपके भैया, तो अतना सामान है। ओकर बाद में एक अउ सदस्य बढ़ जी तो घलो सामान है ना, वो सब ह। आप मन से बात करत करत एकदम हफरासी लगे लगी, गर्मी बढ़ गई संगवारी हो। थोड़ा थोड़ा ना एकदम पसीना छूटना, हफरासी लगना, एकदम वो लगत रहिथे। तो अभी दे भाजी ह लाए हंव, इही मेर बैठ के टीवी देखत देखत एला कट करहूँ। हमर आधा से ज्यादा सामान तो वहाँ ही संगवारी हो, वहाँ पथरिया म। फिर से यहाँ नहीं लाए हवन, जैसे मोर शादी म बेड आ रहिस हवय, उहें हवय, तो दो ठो बाजवट ला करके अभी एला डबल बेड बनाए हवन। अउ कुछ कुछ जरूरत के सामान जो है ओला ला चुके संगवारी हो, जैसे कि आप मन ला मैं दिखात हूँ। ए तरफ ये दे कूलर भी सेट हो गए हवय। बेबी के आए से पहली एग्जॉस्ट वगैरह नहीं लगे रहिस संगवारी हो, ठंडी रहिस त, तो वो ला आपके भैया हा ओदे लगाइस हवय। अउ बाकी दादा कमरा में तो पहले के एग्जॉस्ट लगे हवय। अउ ना वो जो सोफा रहिस हवय ओला करे हन, ये जो पहली दादी रहत रहिस वो वाले कमरा में, कमरा थोड़ा सा व्यस्त व्यस्त हवय। ये दे सोफा ल इहाँ रखे हन। ये दे कुछ कुछ सामान तो इहाँ ना, वो पहली जो एग्जॉस्ट लगे हो, वो लगेच हवय। तो ये कमरा पहली मतलब दादा दादी मन रहते संगवारी हो, दादी जाए के बाद मने कमरा यहाँ अभी कोई नहीं रहे फिलहाल, है ना। तो वही सब कूलर वगैरह सब पे कमरा फिट हो चुके हैं, काबर के गर्मी भी बढ़ चुके है तेकर सेती। तो अउ बहुत सारा अभी काम बचे हे संगवारी हो, है ना, करे बर। अउ ना, एक ठो कूलर मतलब घर के अभी दुकान ले गिस हे, काबर के दुकान म तो टीना वाले हरे संगवारी हो, बहुत ही ज्यादा गर्मी लगथे करके दू ठो कूलर उहाँ ले गिस हे आपके भैया ह। तो अभी आ रही संगवारी हो, गाँव गाँव में आथे नहीं सब सामान बेचैया, तेकर से अम्मा ह ये दे ले हे संगवारी हो मसूर, मसरा। ए दे, ए लली से मोर डिमांड म है ना, हाँ। काबर की बाद म मसरा खाए ल नहीं मिले, मसरा खाए के शौक हे त ले दव कहिके गाँव म आ रही बेचाए बर। त लिस कतका रुपये किलो अम्मा? 80। ए दे। सामान ला संगवारी हो काटे बर सबसे पहले हो गया पानी। ओती चलत हे कोकिला बैंड। वो काट लेथन, ओकर बाद में आप मन से मिलथन, बने रहा अपन कंटिन्यू वीडियो में, है ना। ये संगवारी हो मोर टमाटर, मिर्ची, लहसुन, अउ ये दूसरा चीज बर ए, लहसुन काट बर काटे आगे वीडियो में दिखाहूँ। ए तरफ ये छोटे छोटे ऐसे भाजी काट लिए हैं ते चलथन अब बनाए बर, है ना। तो संगवारी हो, ए तरफ मैं ह चढ़ा दे रही दाल ओला, दाल ला भी ए तरफ चढ़ा दे हूँ, अउ ओ तरफ पैना भर दिए हूँ। थोड़ा दाल बन जाही, ओकर बाद में बनाबो सब्जी ला। ये संगवारी हो, स्पेशल कांदा भाजी के सब्जी। बहुत दिन बाद खात हन कांदा भाजी। ते मही नहीं डलाए संगवारी हो, टमाटर टमाटर बस के हरे। मस्त बन गे संगवारी हो मोर खाना पीना हा। तो सब झन ल खाना वाना देहूँ। तो बस संगवारी हो, आज की वीडियो ल यहीं तक के रखथन। वीडियो कैसे लगे से कमेंट करके बताहू। मिलबो नवा वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।